जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो। गाड़ी धोई चलत हे, ये हरे मोर घर। और संगवारी हो, घर में भी गाड़ी है और ये टेंट हाउस भी है संगवारी हो हमारे यहाँ। सब भगवान की दुआ से अभी भतीजा मन लगे हैं, युवराज, विकास, दोनों कोई चलत हे और अरुण बेटा के भी धोई चलत हे। संगवारी हो, गाड़ी धोई चलत हे, साफ सफाई। आप मन बढ़िया गाड़ी घोड़ा के साफ सफाई करे करा, ओकर बाद एला धोवो। महू धोए संगवारी हो, ओकर बाद फिर उहू ल धोवो। जम्मो सब ला धोना है। तो कैसे लगिस? मैं एक गांव देहात के रहने वाला हूँ संगवारी हो। आप मन यार, बहुत संगवारी मन देखथन कि गाय बछरू मन ला लवारिस छोड़ दे रहिथे। मोर घर के दृश्य कैसे दिखिस, आप मन कमेंट करके बतावा कि बने लगिस धन नहीं। हमन छत्तीसगढ़िया हन, बोरे बासी नून चटनी, खोइया, चीला रोटी, अंगाकर रोटी, अइरसा रोटी, बड़ा रोटी, सोहारी रोटी। हम छत्तीसगढ़ में 36 प्रकार के रोटी खवैया संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ में हमन गाँव देहात के रहइया हन, तुलसी माता के पूजा करथन, शंकर भगवान, सब भगवान के। बेटा, ए नख कटर ले गया ना, ओती रख दे रे, ओती रख दे रे। ए हरे, डैड सोवत हे और टीवी देखत संगवारी हो। संगवारी हो, बहुत झी मन यार गाय बछरू मन ला लवारिस छोड़ देथे, तेकर वजह से गाय बछरू मन एती ओती फालतू घूमथे। ओला आप मन लवारिस नहीं छोड़ना है। आप मन ला देखा, हमर घर गाय बछरू अभी घूमे गए हे, अपन स्कूल चल दे हे। और ये हर कोठा, ओन बर सब चीज हवय। और त्योहार मनाए अभी चल चुके हे मम्मी मन। ये हरे गाय बछरू, ये दे संगवारी हो, आप मन रखे करा गाय बछरू, ताकि आप मन के जीवन सदैव अच्छा व्यतीत होते रहे। संगवारी हो, एमा पंखा लगे रहिस हे, पंखा ल निकाल दे हे और बढ़िया सुख सुविधा सब चीज उत्पन्न है और आगे सबके व्यवस्था बढ़िया। आप मन संगवारी हो, डीजे साउंड वगैरह सब है हमर यहाँ, बाजा वाजा सब ऑल टोटल भगवान के दुआ से सब चीज है संगवारी हो। आप मन के सबके आशीर्वाद है और इसने आशीर्वाद देते रहो यार। और ये हरे पुराना वाला घर, ओकर बाद ये हर नया वाला घर हरे। हमर यूट्यूब चैनल के माध्यम से आप मन देखते रहिहव और आप मन ला रूबरू करवाथन कि खुशबू रानी काय का पकात हे, का का सब्जी पकात हस। जम्मो संगवारी मन ला जय जोहार बोल। नहीं बोलस, नहीं बोल, नहीं गोठियाओं संगवारी हो, सोशल मीडिया से थोड़ा दूर रहिथे। मैं एक्टिव रहिथों संगवारी हो, काबर हर कोई पसंद नहीं आए। और मैं हाँ अभी खुशबू रानी पकात हे भिंडी, रायपुर से कल आए हैं रक्षाबंधन मनाए बर और फिर होली त्योहार मनाए बर, और मनाए बाद में चल। और संगवारी हो, ये पुटू भी मिलथे यार संगवारी हो, गांव देहात में देखो, मशरूम, ये ओरिजिनल मशरूम है, प्राकृतिक से बने हुए, ऑटोमेटिक। ये कति में बैरल? और संगवारी हो, भोजली भी आप मन दिखाबो, भोजली कैसे बोए जाथे, भोजली भी बोआ है। संगवारी हो, बहुत संगवारी मन यार कमेंट लाइक करे में चिट्ठी करथे, तो ये बड़ा दुख लगथे। अगर आप मन कमेंट करहो, लाइक करहो, तो आप मन ला मैं हाँ अच्छा अच्छा वीडियो दिखा दिहूँ। यह अंधियार है, एकदम अंधेला है। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी एक रब भोजली बोआ है संगवारी हो, आज भोजली हमर यहाँ संगवारी हो कम से कम लगभग, जय भोजली माता, हे प्रभु, हे आनंद, जय भोजली, हे भोजली दाई, हे बाबा विश्वकर्मा, जय सब। ये हमर भगवान पुरी है। और संगवारी हो, आज भोजली विसर्जन होही। संगवारी हो, एकर से बहुत फायदा होथे, जो भी दुख दर्द रहिथे दूर करथे और बहुत ताकत है संगवारी हो। आप मन बोए करा और हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, बोली, भाखा एवं रहन सहन पहनावा ओढ़नावा ला हमेशा बना के रखव। संगवारी हो, आज देखथन छत्तीसगढ़ी बोली भाखा ला लोग मन बोले बर शर्माथे, तो शर्माना नहीं है आप मन ला। छत्तीसगढ़ी बोली भाखा है, हमर छत्तीसगढ़ राज्य भाषा है, तो आप मन राज्य भाषा ला हमेशा बचा के चले करो संगवारी हो। संगवारी हो, ताकि जीवन में हंसते रहो, मुस्कुराते रहो, अच्छा समय व्यतीत करते रहो, यही हमन कामना करथन संगवारी हो। का हे संगवारी हो, बहुत झन लजाथे और हर घर में अक्सर गांव देहात में मशीन पाए जाथे संगवारी हो। कैसे लगिस आप मन कमेंट करके बताहू। और गाड़ी धोआ चुकी है, अब दुहू गाड़ी ला धोना है, दुहू गाड़ी ला और डग्गा ला, फिर बाइक ला। संगवारी हो, इधर पापा गिफ्ट कर रहे हैं, दो गाड़ी हो गए संगवारी हो। आप मन करे करो, तो तुमन का बनहा बड़े बाढ़ के? डिफाल्टर होहा धन फौजी धन अधिकारी बनहा, का बनहा बेटा? अधिकारी। अधिकारी बनना, का अधिकारी? आईएएस, कलेक्टर? आय? एती देख, एती देख। कलेक्टर, अबे, अबे, मोला भिंजो दे, बदमाश नहीं तो। संगवारी हो, इंट्रोडक्शन लेथंव, मोला भिंजो दे। ये दे। देख, ते का बनबे? मैं फौजी। फौजी बनबे, हाँ। फौजी ऑफिसर। और गाड़ी अभी साफ सफाई चलत संगवारी हो, और आप मन इतना गाड़ी लो और बढ़िया से जीवन यापन करो संगवारी, ताकि आप मन के जीवन बढ़िया रहे। अब नहाबो धोबो यार। ठीक है संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। कैसे लगिस प्रकाश छत्तीसगढ़िया, मतलब प्रकाश साहू मैं हरव, और आप मन मैं कोन उहू ल देख ले रहो, आप मन जान चुके हो, आम आदमी पार्टी युवा मोर्चा के अध्यक्ष हूँ, विधानसभा, कसडोल विधानसभा के अध्यक्ष हूँ मैं आम आदमी पार्टी से। एक सत्यनिष्ठा और शुद्ध शाकाहारी एवं नशा मुक्त मैं व्यक्ति हूँ, जो कि जनप्रतिनिधि बन के अभी लोगन मन के कहीं न कहीं सेवा करते रहिथन और हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा रहन सहन ला कहीं न कहीं आप मन के बीच में दिखा देथन वीडियो के माध्यम से, सोशल मीडिया के माध्यम से। गरवा बछरू मन ला खाए के लिए पैरा हवे संगवारी हो, और हरा हरा घास वास भी उगे हे और बढ़िया धान पान बढ़िया हवे। तो आप मन हंसते रहो, मुस्कुराते रहो और अच्छा जीवन व्यतीत करते रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो।